शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न जा नंढा वॾा शहर एकता जे रंगनि में रंगिजी विया। सांगड़, नवाबशाही, नौशेरो, फिरोज ज़िलनि जे नंढनि वॾनि शहरनि में एकता तक़रीबूं। नवाबशाह जी एकता तक़रीब में धरतीअ जी मोहबत सां सरशार, धरती धड़नि जी वॾे अंग में शिरकत। सकरन, कासी अहमद, दौलतपुर, गुपचाणी, नवाब वली मोहम्मद, दौलतपुर ऐं ॿियनि शहरनि में रैलियूं। नौशेरो, फिरोज, मोरो, भिरिया, कंडियारो, मेहरापुर, हालाणी, कोटड़ी, कबीर, ठारूशाह, मिठियाणी, भिरिया रोड, दरिया खान मरी ऐं भिरिया सिटी समेत मुख़्तलिफ़ शहरनि में हर तरफ़ सक़ाफ़ती रंग निरवार। सांगड़ में एकता जी वॾी रैली। खिपरो, जाम नवाज़ली, शहदादपुर, सिंझोरो, टंडो आदम, झोल, बेराणी, सिंझोरो, कंडियारी, शाहपुर चाकर में बि एकता जो जश्न मल्हायो वियो।